जलालुद्दीन के मुल्तान वाले बुजुर्ग हज़रत गौसलाल में फरमाया उच्च वजो अज बाबा उते वही तबलीग कर उच्च में जो आयो त हिते हिंदुन जो वडो मरकज़ हो एकड़ी औरत ही उनखे त एडो वडो पढ़ाईंदा हाथ उनाई मोन में जान विझंदी आ मंत्र पढ़े दी मोन में दी जान विझंदी हज़रत गौसलाल में जो खलीफा सैयद जलालुद्दीन बुखारी रहमतुल्लाह अलैह आयो जो खूह हो उन खूह में छा कयो हुन एड़ा त इन हिंदुन मंत्र पढ़या जो खूह जो नार जदे हलंदो न राम राम करे हलंदो बुजुर्ग जो आयो ठीक ते खूह में छाए जैसे हिंदुन जो मरकज़ आ हिते माई आ हुन जी वडी मंत्र ला कड़ी पढ़िया इयो जो हलंदो आ त मुसलमानन जा अकीदा खराब थींदा हो ॾिसंदा त खूह में नार जी लोटो हलंदियो त राम राम जो आवाज अचे जे बिहार इनके बिहार नार खे जिलार हुआ तवा हलाइंदा वने माथो हला बिहार अल्लाह जे वली सैयद जलालुद्दीन बुखारी गौसुल आलमीन के खलीफे जो हलाण शुरू कयो अगे उन में राम राम जो आवाज ईंदो हाने आवाज पे जे ला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मानू जे परेशान था ज़ाहिरा जेका हिंदू आ भजी विया उन माईअ जे तरफ त अलाए केर मुसलमान आयो नार बिहारे छड़ी ए उन मां हाने राम राम कोन थो जे अल्लाह अल्लाह जो आवाज हो जे ला इलाहा इल्लल्लाह जो आवाज अचे तो वाण्यानी हिंदयानी भजी भजी आई ॾिठई त बराबर मुसलमानन जो बादशाह सैयद जलालुद्दीन बीठो आ अल्लाह जो नेक वली बीठो आ माई चैलेंज कयो त मुसलमान मुंह में एड़ी ताकत आ जो मोए में जान विझी सघां थी जेकॾहिं तूं सचो आ त कंहिं मुंह में जान विझ हज़रत जलालुद्दीन बुखारी रहमतुल्लाह ने फरमायो का ॻाल्हि नाहे कंहिंखे मारियो त जान विझां हाणे जानवर खे वठी अचो बकर खे वठी अचे ज़बह कयो जलालुद्दीन बुखारी रहमतुल्लाह ने फरमायो बाबा बकर खे पचायो खल लाथी वई बकर पचायो वियो गोश्त माण्हुनि खाधो फरमाई हॾा हिकु जाइ ते गॾु कयो हॾा गॾु कया विया अल्लाह जे वली अहिड़ो तसर्रुफ़ फरमायो जो हॾा मिलंदा विया छेले जी सूरत ठहंदी वई हॾनि जे मथां गोश्त लॻंदो वियो गोश्त जे मथां खल लॻंदी वई कन बि अची विया टंगो बि अची वियो छेलो ये जिंदा उठी भी रहियो वाणीअ ने जॾहिं नज़र ॾिठी चई त छेलो त बाक़ाइदा बीठो आ सैयद जलालुद्दीन खे चई जलालुद्दीन बकर में 4 टंगूं थींदियूं आहिनि हिन जूं बि 4 टंगूं बराबर जहिड़ो त करे ॾिनो अथई पर 3 टंगूं अथसि 4 कोन अथसि 3 अथसि 3 छो कयई माना तूं कामिल तरह ज़िंदा नथो करे सघीं जलालुद्दीन बुखारी रहमतुल्लाह अलैहि गौसुल आलमीन जे खलीफे फरमायो माई जेको 3 चिन सां जहिड़ो करे सघे थो वो चैन सां बि जहिड़ो करे सघे थो तूं चवंदी आ त मां मोन खे जहिड़ो करे थी सघां या चोथी टंग मां तुंहिंजे लाइ छॾी आ मुंहिं में जान पैदा करण त वॾी ॻाल्हि आ जे तो में ताकत आ त हिम्मत कर या हिकड़ी टंग लिखाए ॾेखार त ख़बर पवे कल्कले ईमान के खराब थी करती तमाम मन में दी जान विझा मोए में जान विझण त वॾी शइ आ या हिकड़ी टंग मु राई तुंहिंजे लाइ आ हिम्मत त या हिकड़ी टंग लॻाए ॾेखार जान विझण वॾी ॻाल्हि आ या हिकड़ी टंग त लॻाए ॾेखार त ख़बर पइजी वञे माई आजुल थी वई हर पासे ॾे शुरू थी वियो हिंदू बि पढ़ण पिया रसूलुल्लाह
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत गौसुल आलमीन जो हिकिड़ो लक़ब ॿियो विया शेखुल इस्लाम